अनुराधा रिकॉर्डिंग स्टूडियो प्रेजेंटेड बाय एसपी रिकॉर्ड्स। अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे, अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे। सारा इज्जतिया के कइले बनास रे, सारा इज्जतिया के कइले बनास रे। मिलल बा भातार, अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे, अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे। मिलल बा भातारे सखी हमरो देआस। डीजे आरके कुशीनगर गौआ के लोग सारा देता बारे गारी, करतावे काम खाली हो मऊगारी। हाय हाय गौआ के लोग सारा देता बारे गारी, करतावे काम खाली हो मऊगारी। सोरो हो सिंगारे कर बनल बारे खास खास खास। अरे मिलल बा भातार, अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे। मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे। डीजे आरके कुशीनगर मिलल बा भातारे सखी हमरो देआस, मिलल बा भातारे सखी हमरो देआस। आधी आधी रतिया के आवे जब घरे रे, धके फूल गे ना हरमुनिया बजावे रे। सुनो ना आधी आधी रतिया के आवे जब घरे रे, धके फूल गे ना हरमुनिया बजावे रे। जवाना के माइक बुझे ढोड़िया के झाल झाल झाल। मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे, अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे। मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे। डीजे आरके कुशीनगर फूल तज बेदर्दी लिखत बारे गाना, जीतन नी दर्दी न करतावे महाना। फूल तज बेदर्दी लिखत बारे गाना, जीतन नी दर्दी न करतावे महाना। सोनू सतरंगी नहीं रहतावे पास पास पास। मिलल बा भातार, अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे, अरे मिलल बा भातारे सखी हमरो देआस रे। प्रेजेंटेड बाय अनुराधा रिकॉर्डिंग स्टूडियो सीवान।